त संगवारी हो, कइसे हव आप मन? सब बने बने होहू, अउ महू बने बने हवं। त मैं ह आज ना जावत हव अपन बारी म सब्जी सिलाए बर। देख सकत हव, एदे हमर बारी ए, एदे। मैं ह सिलाहव आज सब्जी, रोज दार सब्जी, भांटा सब्जी खा खा के बिट्टा गे हवं। त मैं सोचत रहेंव बारी के कुछ सब्जी सिला लंव, त का का सब्जी सिलाहव तेला आप मन ला बतात हव। अउ एदे हमर मुनगा ह काहेक सुंदर उल्हे हवय एदे। एखरो भाजी एक नंबर गजब के चना दार म मिठाथे। त संगवारी हो, एदे देख सकत हव बरबट्टी ह कतना फरे हे हमर। एदे अभी फरे के चालू हो गए। एदे देख सकत हव, एदे मस्त मोटा मोटा गे हवय। त मैं ह देखत हव संगवारी हो करेला, बरबट्टी ह तो दुए तीने ठीक हे अभी। एदे करेला सब्जी सिलात हव। एदे देख, एदे, एदे मंजा आ गए रे। एदे करेला पा गेंव। एदे संगवारी हो, करेला पा गेंव, त मैं ह अपन ओली में एदे धरत हव। एदे मस्त बरबट्टियो ल टोर लेत हव, त काय रखत हव। कतना बढ़िया उल्हे हमर करेला हे, देख सकत हव। त काखर काखर बारी म का का लगे हवय, तेन मन ला बताहव। हमर बारी म त एदे करेला लगे हवय, एदे। अउ सिलावत हव, एदे रे, एदे, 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 मजा आ गए रे, एदे करेला से। बारी के करेला, बारी के बरबट्टी, बारी के सेमी, बारी के हर चीज ह ना खाए के अलगे स्वाद रहिथे। ठीक है संगवारी हो, त मोर खोल म तो अमाबो नहीं करत हे। एदे, एदे, अभी तो अतके पाए हव, अभी तो पाहंव देखबे ना। एदे, हमर बारी म लगे हे मस्त एदे सब्जी, अउ काखर काखर बारी म लगे हे। चुरचुटिया घलक लगाए हन, एदे अभी नइ फरे हे, देख सकत हव। अभी सेमी ह खैर ए दिन म नइ फरय, कम से कम बरसात ह नाक लिही ना, आहा, सुक्खा पक्का म फरथे। मैं अंदर म अउ जाथव संगवारी हो, करेला ला देखे ला, अउ होही त एदे। कल जुआ तो हमर सास ह देखे रहिस, पर ओह नइ पाए रहिस हे। मैं देखत हव, एदे देख सकत हव, छोटे से ही। एहा वा दे लास्ट कोती अउ नारा हे, एदे अउ नारा हे। एदे संगवारी हो, एदे देख सकत हव, एदे मस्त हमर करेला फरे फरे हे, एदे देख सकत हव, एदे। एला ना बरमसी करेला बोले जाथे। छोटे छोटे करेला ला बरमसी करेला बोले जाथे, अउ छोटे छोटे करेला ला जेन खाए के स्वाद मिलथे नहीं, हाले के कड़ू ले रहिथे, लेकिन एखर स्वाद जबरदस्त रहिथे संगवारी हो। नइ पाता हूँ, वो अंदर म अउ हवय ना, ओती बर होही ना, त देखात हवं मैं ह। आसो तो करेला बहुत लगे हे हमर बारी म, अउ एदे रमकेलिया हवय, हम जेला भिंडी बोलथन। अउ देह डोंड़का ए, डोंड़का मतलब ना तरोई, नइ जानत होहू त मैं बता देथंव, डोंड़का मतलब होथे तरोई। त मैं ह अब एला रांधहूँ, ये दे, अउ खीरा लगे हे, ये दे देख, फूले के चालू हो गए। आ दे, कतना बड़े हवय, देखबे, आए देखात हंव। वाह दे, दिखत हे। ए दे, पा गेंव, पा गेंव। ए दे संगवारी हो, देख सकत हो, मस्त हमर बारी म करेला सब्जी अतना सारा पा गेंव। ए दे, अब ओली छोटे हे त नइ, बड़े हे त नइ दिखत हे तुहला, देख सकत हो। अभी अंदर, बारी अंदर अउ जाहूँ ना, ते तो बाहर के। अब मैं ह अंदर म जात हव, ये दे देखा, बिही पेड़ डहार, जेन मन ला आप मन ला बताए रही हूँ, हमर बारी म बिही पेड़ हे कहिके। हमर पुरता बहुत हे भाई। अउ मैं ह करेला सिला सिला ते दे बिही घलक पागे में दे। ए दे। ए दे। अउ पागे। त ठीक हे संगवारी हो, मैं ह तो अपन बारी के करेला सब्जी ला सिला डरेंव। अउ अभी अंदर म नइ जात हव, काबर कि ओह झूंझ बहुत हवय, त मैं झूंझ म नइ घुसर सकंव ददा, मोला डर लगथे। ए दे बोइर कांटा ह चिचा म पुदक दिस। त काखर काखर घर बारी म करेला सब्जी हे, चुरचुटिया बरबट्टी जो भी हे, आप मन कमेंट म बताओ काखर काखर घर म हे। अब मोर घर के करेला सब्जी सिलाए हव तेन ह कइसे लगिस हे, हमर बारी के सब्जी मन अच्छे से हे धुन नहीं तेला बताहा। ठीक हे संगवारी मन, त ओतका म जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। अउ मोर चैनल म जाके जल्दी जल्दी लाइक, कमेंट अउ सब्सक्राइब करहू। ठीक हे संगवारी हो, त ओतना म जय जोहार, जय छत्तीसगढ़।